بانی پی ٹی آئی کے کئی کامیاب قانونی اپیلوں کے باوجود رہائی کے امکانات نہیں۔ پاکستان کی موجودہ مسلم لیگی حکومت 18 ماہ تک برقرار رہے گی۔ حکومت تبدیلی ہوئی تو ملک میں نئے انتخابات نہیں ہوں گے۔ معاشی درجہ بندی کے ادارے فچ نے پاکستان کنٹری رسک رپورٹ جاری کر دی۔ معاشی ادارے فچ کی پاکستان کے مستقبل کے حوالے سے بڑی پیشگوئی۔ فچ نے اپنی رپورٹ میں پاکستان بارے پیشگوئی کی ہے کہ بانی پی ٹی آئی مستقبل قریب میں بھی زیر حراست ہی رہیں گے۔ پاکستان کی موجودہ مخلوط حکومت 18 ماہ تک برقرار رہے گی۔ پاکستان کی معاشی بحالی کو نازک صورتحال کا سامنا ہے۔ شہری علاقوں میں احتجاج معاشی سرگرمیوں کو متاثر کر سکتا ہے۔ پاکستان کی سیاسی صورتحال معیشت ڈیریل کر سکتی ہے۔ حکومت تبدیل ہوئی تو ملک میں نئے انتخابات نہیں ہوں گے۔ ممکنہ متبادل کے طور پر ٹیکنوکریٹ انتظامیہ اقتدار میں آئے گی۔ رپورٹ میں مزید کہا گیا کہ رواں مالی سال پالیسی ریٹ 16% اور اگلے سال 14% تک آ سکتا ہے۔ ایکسچینج ریٹ میں توقعات سے زیادہ استحکام آیا ہے۔ فچ نے یہ بھی پیشگوئی کی ہے کہ موجودہ سال کے اختتام تک ڈالر 290 روپے جبکہ 2025 میں 310 روپے تک جائے گا۔ IMF پروگرام کے تحت بجٹ اہداف کا حصول مشکل ہو گیا۔ مالی خسارہ 7.4% سے کم ہو کر 6.7% پر آنے کا امکان ہے۔ رواں مالی سال کے اختتام تک پاکستان میں مہنگائی بڑھنے کی شرح کم ہو سکتی ہے۔ ایک اور ممکنہ سیلاب یا قدرتی آفت معیشت کو خطرے میں ڈال سکتی ہے۔ ایشین ترقیاتی بینک نے ایشین ڈیولپمنٹ آؤٹ لک رپورٹ جاری کر دی۔ رپورٹ کے مطابق رواں مالی سال پاکستانی معیشت میں قرضوں کا حجم 7% کم ہو سکتا ہے۔ ایشیائی ترقیاتی بینک کے مطابق قرضوں کا حجم 77% سے کم ہو کر 70% تک ہونے کا امکان۔ رواں مالی سال پاکستان کے 62% محصولات قرضوں کی ادائیگی پر خرچ ہوں گے۔ رواں مالی سال پاکستان میں مہنگائی کی شرح زیادہ رہے گی۔ ADB رپورٹ میں کہا گیا کہ گزشتہ مالی سال پاکستان کی شرح نمو 2.4% رہی۔ گزشتہ مالی سال معاشی ترقی کی شرح میں زراعت نے اہم کردار ادا کیا۔ پاکستان میں مہنگائی کی شرح 38% سے کم ہو کر 11.8% تک پہنچ چکی ہے۔ رپورٹ میں مزید کہا گیا کہ پاکستان میں مہنگائی کی شرح کم ہونے سے پالیسی ریٹ میں کمی ہوئی۔ الیکشن کمیشن نے آج اہم اجلاس طلب کر لیا۔ اجلاس میں مخصوص نشستوں پر سپریم کورٹ کے فیصلے پر عمل درآمد کے لیے مختلف پہلوؤں پر غور کیا جائے گا۔ چیف الیکشن کمشنر کی زیر صدارت ہونے والا اجلاس آج صبح 11 بجے ہوگا۔ اجلاس میں سیکریٹری الیکشن کمیشن، الیکشنز اور لیگل ونگز کے سربراہ الیکشن کمیشن کو مخصوص نشستوں کے فیصلے پر بریفنگ دیں گے۔ سپریم کورٹ نے پشاور ہائی کورٹ اور الیکشن کمیشن کا فیصلہ کالعدم قرار دیتے ہوئے مخصوص نشستیں PTI کو دینے کا حکم دیا تھا۔ سپریم کورٹ نے تحریک انصاف کو پارلیمنٹ اور صوبائی اسمبلیوں میں سیاسی جماعت بھی قرار دیا تھا۔ الیکشن کمیشن آف پاکستان اسلام آباد میں آج اہم اجلاس ہوگا۔ مخصوص نشستوں پر سپریم کورٹ کے فیصلے پر مختلف پہلوؤں پر غور کیا جائے گا۔ سیکریٹری الیکشن کمیشن لیگل ونگز کے چیف الیکشن کمیشن کو بریفنگ دیں گے۔ سپریم کورٹ نے پشاور ہائی کورٹ اور الیکشن کمیشن کا فیصلہ کالعدم قرار دے دیا تھا۔ الیکشن کمیشن آف پاکستان اسلام آباد میں آج اہم اجلاس طلب کر لیا گیا ہے۔ مخصوص نشستوں پر سپریم کورٹ کے فیصلے پر مختلف پہلوؤں پر غور کیا جائے گا۔ پابندی کے فیصلے پر مشاورت نہیں کی گئی۔ پیپلز پارٹی کسی بھی سیاسی جماعت پر پابندی کے حق میں نہیں۔ وزیر اعلیٰ سندھ سید مداد علی شاہ کا دو ٹوک اعلان۔ صحافیوں سے گفتگو میں کہا سیاسی جماعت کو سیاسی بن کر دکھانا ہوگا۔ اس کے بانی کو کچھ اقدامات کرنا ہوں گے جو وہ نہیں کر رہے۔ نشستیں یا ووٹ لینے سے کوئی سیاسی جماعت نہیں بن جاتی۔ پہلی بات تو ہمیں کنسلٹ نہیں کیا گیا ہے، یہ بڑا کلیئرلی ہم نے کہا ہے پاکستان پیپلز پارٹی کو کسی بھی سیاسی جماعت کو بین لگانے کے لیے ہم کبھی بھی فیور میں نہیں رہے، لیکن PTI نے اپنا کردار دیکھنا ہوگا کہ کیا وہ ایک سیاسی جماعت کی طرح بہیو کر رہی ہے کہ نہیں۔ صرف سیٹیں لے جانا، ووٹ لے لینا کسی کو سیاسی جماعت نہیں بناتا۔ آپ کو سیاست کے جو اصول ہیں، ایک PTI نے جو اپنی شارٹ سائٹڈنس کا مظاہرہ کیا ہے، جو ان کی سیلفشنس ہے ان کے لیڈر کی اور ان کی پوری پارٹی کی، اس کی وجہ سے وہ اس جگہ تک پہنچے ہیں۔ اور ہم یہی کہیں گے کہ اگر وہ اپنے آپ کو ایک سیاسی جماعت کی طرح، ایک جمہوری جماعت کی طرح آگے پیش کرے تو پھر یہ بین نہیں لگے گا ان پہ۔ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا الیمین گنڈاپور کا
पी टी आई पर पाबंदी के हुकूमती फैसले पर रद्द-ए-अमल। कहा पी टी आई पर किसी का बाप भी पाबंदी नहीं लगा सकता, ये लोग खुद मैंडेट चोरी करके बैठे हुए हैं। वज़ीर आला अली अमीन गंडापुर ने कहा इस सियासी जमात पर पाबंदी लगाने की बात कर रहे हैं जिसने सबसे ज्यादा वोट लिए। मखसूस नशिस्तों के हवाले से हमारे मौक़िफ़ की जीत हुई, अब चीफ इलेक्शन कमिश्नर को मुस्ताफ़ी होना चाहिए। अली अमीन गंडापुर ने कहा मुज़ाकरात के हवाले से बानी पी टी आई फैसला करेंगे, एडहॉक जजेस की तैनाती के हक में नहीं। असेंबली में इस बात पर बात करेंगे, एडहॉक जजेस लेने के बजाय मेरिट पर जजेस की तकर्री होनी चाहिए। तहरीक इंसाफ के रहनुमा रुकन कौमी असेंबली जमशेद दस्ती की गिरफ्तारी के लिए मुजफ्फरगढ़ में इनके घर पर छापा मारा गया। जमशेद दस्ती ने कहा नकाब पहने 25 से 30 एहलकारों ने घर की दीवार फलांगी, तोड़ फोड़ शुरू की, मेरे बीवी बच्चों पर हमला किया। जमशेद दस्ती ने कहा कि मुझ पर फायरिंग की लेकिन अल्लाह ने मुझे महफूज रखा। उन्होंने मजीद कहा कि एहलकार बीवी और बच्चों को हिरासा करते रहे। साबिक स्पीकर असद कैसर का पी टी आई अरकान कौमी असेंबली के घरों पर छापों से मुतालिक बयान में कहा रात को हमारे रुकन असेंबली मौज़म जतोई को नाजायज़ तौर पर उठाया गया है। रुकन कौमी असेंबली जमशेद दस्ती के घर का तक़द्दुस पामाल किया गया। हमारे MNA अमीर सुल्तान को उठाया गया जो ताहाल लापता हैं। जब पार्लियामेंटेरियंस के साथ ये रवैया है तो आम शहरियों के साथ क्या होगा। रुकन कौमी असेंबली मौज़म जतोई और अमीर सुल्तान को फौरी रिहा किया जाए। सुप्रीम कोर्ट फैसले के बाद हुकूमत फस्तायत पर उतर आई, हम आईन कानून के तहत अपनी जिद्दोजहद जारी रखेंगे। आज 17 जुलाई है। रात को जो हमारा MNA है मौज़म जतोई, इनको नाजायज तौर पर उठाया गया है और हमें इत्तला ये है कि ये एंटी करप्शन ने छापा मारा है जो इलीगल है और अनकॉन्स्टिट्यूशनल है। और सेम जमशेद दस्ती के घर पे छापा मारा है, उसकी चादर और चादरी वाली की बेहरमती की गई है। कुछ दिन पहले हमारे MNA अमीर सुल्तान को भी उठाया गया है और अभी तक उसको लापता है। जब पार्लियामेंटेरियन के साथ इस तरह रवैया रखा जा रहा तो फिर इस आम शहरी का क्या होगा। मेरा मुतालबा है कि फौरी तौर पर जो अमीर सुल्तान और मौज़म जतोई को रिहा किया जाए, अगर इनके खिलाफ कोई केस है तो अदालत में पेश किया जाए। और ये जो सुप्रीम कोर्ट के फैसले में के बाद हुकूमत जो फस्तायत पे उतर आई है और उनका ख्याल है कि तरीके साहब को दबाएंगे और उनको अपने हक लेने से जो है ना दूर रखेंगे, इसकी गलतफहमी है। हमने इंशाअल्लाह ताला कानून और आइन के अंदर रहते हुए अपनी जद्दोजहद जारी रखेंगे। तुम्हारा मुकाबला पार्लियामेंट में भी करेंगे और तुम्हारा मुकाबला रोडों पे भी करेंगे। हमें उस हद तक ना लेके जाए कि फिर आपके पास कोई हमारे पास कोई और ऑप्शन न हो। लाहौर के इलाके गुजरपुरा में चोरी का इल्जाम लगाकर 3 मुल्जिमान ने 2 नौजवानों को बदतरीन तशद्दुद का निशाना बनाया। मुल्जिमान इस्त्रियों से दोनों नौजवानों के जिस्म दागते रहे। गर्म इस्त्री से फैजान और नवीद जख्मी हो गए। पुलिस ने मुल्जिमान को गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कर लिया। गुजरपुरा में अफसोसनाक वाकया पेश आया। मुल्जिमान ने नौजवानों के जिस्म पर गर्म इस्त्री रखकर जख्मी कर दिया। पुलिस ने मुल्जिमान को गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कर लिया है। लाहौर में यह अफसोसनाक वाकया पेश आया। मुल्जिमान ने नौजवानों के जिस्म पर गर्म इस्त्री रखकर जख्मी कर दिया। गुजरपुरा लाहौर में चोरी के इल्जाम में 2 नौजवानों पर बदतरीन तशद्दुद किया गया। बन्नू छावनी हमले पर पाकिस्तान का अफगानिस्तान से शदीद एहतजाज, जिम्मेदारों के खिलाफ कार्रवाई का मुतालबा। पाकिस्तान ने अफगानिस्तान को एहतजाजी मरासला जारी कर दिया। अफगान सिफारत खाने के डिप्टी हेड मिशन को वजारत खारजा में तलब कर लिया गया। तर्जुमान दफ्तर खारजा का कहना है 15 जुलाई 2024 को बन्नू छावनी पर होने वाले हमले पर पाकिस्तान का सख्त रद्द-ए-अमल। दहशतगर्द हमला अफगानिस्तान में मुकीम हाफिज गुल बहादुर ग्रुप ने किया था। हमले के नतीजे में 8 सिक्योरिटी एहलकार शहीद और कई जख्मी हुए थे। हाफिज गुल बहादुर ग्रुप कलदम TTP पाकिस्तान में दहशतगर्द हमलों के जिम्मेदार हैं। तर्जुमान दफ्तर खारजा के मुताबिक इन हमलों के नतीजे में सैकड़ों शहरी और सिक्योरिटी एहलकार शहीद हुए। तर्जुमान खैबर पख्तूनख्वा हुकूमत बैरिस्टर सैफ ने कहा कि पख्तूनख्वा हुकूमत पर दहशतगर्दी की जिम्मेदारी डालना वफाकी हुकूमत की नाकामी का सबूत है। अपने फ़राइज़ में नाकामी दूसरों के सर डालना वफाकी हुकूमत की नाअहली का सबूत है। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ के बयान पर बैरिस्टर डॉक्टर सैफ ने कहा रद्द-ए-अमल देते हुए कि दहशतगर्दी की हालिया लहर की वजह से खैबर पख्तूनख्वा के आवाम का खून बहा
گیا اور خیبر پختونخوا لہو لوہان ہے۔ خواجہ آصف کے بیانات شہداء کے لواحقین کی دل آزاری کا موجب بن رہے ہیں۔ عزم استحکام معاملے پر خواجہ آصف کو اپنے ہی وزیر اطلاعات عطا طاہر نے جھوٹا ثابت کیا تھا۔ خواجہ آصف ملک کی سیکیورٹی جیسے اہم معاملات پر بھی سیاسی بازی سے باز نہیں آتے۔ وزارت دفاع کی 2 باریاں خواجہ آصف نے لی مگر دہشت گردی کے الزامات خیبر پختونخوا پر لگا رہے ہیں۔ خواجہ آصف جعلی فارم 47 حکومت کی نااہلی چھپانے کے لیے ایسا کر رہے ہیں۔ سب کو پتا ہے کہ دہشت گردی کراس بارڈر مسئلہ ہے۔ ملکی سرحدوں کی حفاظت وزارت دفاع کی ذمہ داری ہے۔ وزیراعظم شہباز شریف کا یوم عاشور کے موقع پر ملک بھر میں فول پروف سیکیورٹی انتظامات یقینی بنانے پر وزیر داخلہ اور 4 صوبوں کے وزرائے اعلیٰ کو خراج تحسین۔ وزیر اعظم نے کہا وزیر داخلہ اور 4 وزرائے اعلیٰ کی بہترین قیادت کی بدولت ملک بھر میں یوم عاشور کی سرگرمیاں پرامن طریقے سے پایہ تکمیل تک پہنچیں۔ پورے ملک میں عقیدت و احترام کے ساتھ مجالس اور جلوس کا انعقاد ہوا۔ وزیر اعظم شہباز شریف نے کہا وفاق اور صوبوں کے درمیان پولیس، افواج پاکستان اور قانون نافذ کرنے والے اداروں کو متحرک کرنے کے لیے ہم آہنگی قابل ستائش ہے۔ قانون نافذ کرنے والے اداروں نے بہترین کارکردگی کا مظاہرہ کیا۔ ملک بھر میں یوم عاشور کی سرگرمیاں پرامن طریقے سے جاری رہیں۔ سیکیورٹی انتظامات پر وفاقی وزیر داخلہ وزرائے اعلیٰ کو تعریف کی گئی ہے اور شاباش دی گئی ہے۔ پورے ملک میں عقیدت و احترام کے ساتھ مجالس برپا کی گئیں۔ قانون نافذ کرنے والے اداروں کو متحرک کرنے کے لیے ہم آہنگی قابل ستائش ہے۔ کراچی میں بھی یوم عاشور مذہبی عقیدت و احترام کے ساتھ منایا گیا۔ شہر بھر میں مجالس اور ماتمی جلوس نکالے گئے۔ 10 محرم کا مرکزی جلوس نشتر پارک سے برآمد ہو کر کھارادر میں حسینیہ ایرانیہ امام بارگاہ پر اختتام پذیر ہوا۔ مزید تفصیلات جانیں گے اسرار مغیری کی اس رپورٹ میں۔ ملک بھر کی طرح کراچی میں بھی نواز رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ اور دیگر شہدائے کربلا کی لازوال قربانیوں کو خراج عقیدت پیش کرنے کے لیے 10 محرم الحرام کی مناسبت سے ماتمی جلوس نکالے گئے اور مجالس کا انعقاد کیا گیا۔ یوم عاشور کا مرکزی جلوس نشتر پارک سے برآمد ہوا جو نمائش چرنگی 7 ڈے صدر ایمپریس مارکیٹ ریگل چوک سے ہوتا ہوا ایم اے جناح روڈ پر تبت سینٹر پہنچا، جہاں جلوس کے شرکاء نے نماز ظہر ادا کی۔ نماز ظہر کی ادائیگی کے بعد جلوس اپنے روایتی راستوں ریڈیو پاکستان، جامعہ کلاتھ، ڈینسو ہال اور بولٹن مارکیٹ سے ہوتے ہوئے کھارادر میں حسینیہ ایرانیہ امام بارگاہ پر اختتام پذیر ہوا۔ یوم عاشور کے جلوسوں کے لیے شہر بھر میں سیکیورٹی کے انتہائی سخت اقدامات کیے گئے۔ مرکزی جلوس کے لیے 6000 سے زائد پولیس افسران اور اہلکار تعینات تھے۔ رینجرز کے بھی ہزاروں افسران اور جوانوں نے اپنے فرائض سر انجام دیے۔ جلوس کے راستے پر قائم بلند و بالا عمارتوں پر سنائپرز کو تعینات کیا گیا۔ فضائی نگرانی کی گئی اور کمانڈ اینڈ کنٹرول روم سے جلوس کی مانیٹرنگ بھی کی گئی۔ ساتھی رپورٹرز حسن علی، بلال علی اور کیمرہ ٹیم کے ساتھ اسرار مغیری، ABN نیوز کراچی۔ لاہور میں شبیہ ذوالجناح کا مرکزی جلوس کربلا گام شاہ اختتام پذیر ہو گیا۔ کربلا گام شاہ میں جلوس کے اختتام پر شام غریباں برپا کی گئی۔ نثار حویلی سے نکلنے والا ذوالجناح کا مرکزی جلوس 21 گھنٹے تک اندرون شہر کی گلیوں اور راستوں پر چلنے کے بعد کربلا گام شاہ پہنچ کر اختتام پذیر ہو گیا۔ نثار حویلی سے نکلنے والا ذوالجناح کا مرکزی جلوس 21 گھنٹے تک اندرون شہر کی گلیوں اور راستوں پر چلنے کے بعد کربلا گام شاہ پہنچ کر اختتام پذیر ہو گیا۔ جلوس کے شرکاء نے کربلا گام شاہ میں نماز مغربین ادا کی، جس کے بعد شام غریباں برپا کی گئی۔ ذاکرین مصائب اہل بیت بیان کیا اور شہدائے کربلا کی عظیم قربانیوں کو یاد کرتے ہوئے سوز و سلام پیش کیا۔ کرنا تو سر کٹانا وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز شریف نے کہا ہے یوم عاشور پر پنجاب کے تمام شہروں میں عزاداروں کو ہر ممکن سہولیات فراہم کی ہیں اور پوری کوشش کی گئی ہے۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز شریف نے کہا کہ حکومت پنجاب نے سبیلوں اور لنگر کا بھی اہتمام کیا۔ امن و امان کی صورتحال کو یقینی بنانے کے لیے میں خود انتظامیہ سے رابطے میں رہی ہوں۔ صوبائی وزراء اور ضلعی انتظامیہ کی کاوشیں بھی قابل ستائش ہیں۔ دعا ہے کہ یہ مقدس مہینہ سب کے لیے رحمتوں، امن اور اتحاد کا باعث بنے۔ وزیر اعلیٰ بلوچستان میر سرفراز بگٹی نے سینٹرل
पुलिस ऑफिस कोयटा का दौरा किया। कमांडर 12 कोर सूबाई वजीर दाखिला चीफ सेक्रेटरी बलूचिस्तान भी मौजूद थे। वजीर आला को सिक्योरिटी इंतजामात पर ब्रीफिंग दी गई। IG पुलिस बलूचिस्तान और IGFC समेत दीगर मुतलका हुकाम भी शरीक थे। वजीर आला को बताया गया मरकजी जुलूस की CCTV फुटेज और कैमरों के जरिए मुकम्मल मॉनिटरिंग की गई। जुलूस की ड्रोन कैमरों के जरिए फजाई निगरानी भी की गई। दीगर अजला के जुलूसों की सिक्योरिटी सूरत हाल के हवाले से भी ब्रीफिंग दी गई। वज़ीर आला ने सिक्योरिटी इंतजामात पर इत्मीनान का इजहार किया। पेशावर में भी यौम आशूर इंतहाई अक़ीदत व एहतराम के साथ मनाया गया। इमाम बारगाहों से आशूर के 12 छोटे बड़े मातमी जुलूस निकाले गए। अज़ादारों ने इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु को नजराने अक़ीदत पेश किया। यौम आशूर के मौका पर अंदरून शहर जाने वाले तमाम रास्ते सील थे। पुलिस की भारी नफरी तैनात रही। पाक फौज के जवान भी स्टैंड बाय रहे। यौम आशूर का पहला जुलूस इमाम बारगाह आगा सैयद अली शाह रिजवी से बरामद हुआ। इस दौरान अज़ादार नोहा खानी और मातम करके करबला के शहदा को खिराज अक़ीदत पेश करते रहे। जुलूस के मुक़र्रर रास्तों पर सिक्योरिटी के सख्त बम डिस्पोजल स्क्वाड के एहलकार भी मौजूद रहे। रेस्क्यू 1122 की जानिब से जुलूसों के लिए खुसूसी टीमें मौजूद थीं। शहर में मोबाइल सर्विस जुज़वी तौर पर मुअत्तल रही। गिलगित में आशूर मजहबी अक़ीदत व एहतराम के साथ मनाया गया। 80 से ज़ायद जुलूस बरामद हुए। जुलूस में हज़ारों आज़ादार शरीक हैं। 10 मुहर्रमुल हराम के मौका पर खुसूसी तौर पर न्यास तैयार और तकसीम की गई। तफसीलात गिलगित से किरण कासिम की इस रिपोर्ट में। गिलगित में यौम आशूर के 80 से ज़ायद जुलूस बरामद हुए। मरकजी जुलूस इमामिया मस्जिद से बरामद हुआ। जुलूस की सिक्योरिटी के लिए सख्त इकदाम किए गए थे। जुलूस के शुरुका नमाज ज़ोहरैन कैप्टन ज़मीर अब्बास चौक में अदा की गई। जुलूस के रास्तों पर जगह जगह पानी, शरबत और दूध की सबीलें लगाई गई, जबकि नजरो न्याज का सिलसिला भी जारी रहा। अस्पताल रोड गिलगित में गुज़िश्ता 12 सालों से हलीम बनाने की रिवायत अब भी बरकरार है। 15,000 मैक्सिमम लोग यहाँ तबरुक का तनाउल करते हैं और हमने इस साल 24 देग पकाए हैं। 2012 से अभी तक हम यहाँ पे हलीम बना रहे हैं और 2012 में हम थोड़ा कम बना रहे थे। अब दिन गुजरते गया, साल गुजरते गया, लोग ज्यादा हो गए तो हमने हलीम की देग की तादाद में भी ज्यादा किया। लोगों का कहना है 10वें मुहर्रमुल हराम को हलीम बनाने की रिवायत हमारे आबाओ अजदाद से हमें मिली है और हम इस रिवायत को अपनी अगली नस्लों में मुंतकिल कर रहे हैं। कैमरामैन इमरान शेर खान के साथ किरण कासिम, ABN न्यूज़ गिलगित। मुल्तान में यौम आशूर के मौका पर 250 मन हलीम की देग तैयार की गई। हलीम 50,000 से ज़ायद अफराद में तकसीम की जाती है। यौम आशूर पर मुल्तान में 250 मन हलीम की देग तैयार की गई। गोश्त, मुख्तलिफ दालें, मुख्तलिफ मसाला जात, दलिया, गंदम और दीगर मसाला जात डाले जाते हैं। ये हलीम की देग जो बनाई जाती है हमने शुरू किया था 50 मन से और आज अल्हम्दुलिल्लाह 250 मन हम ये हलीम तैयार कर रहे हैं। ये जब तैयार हो जाएगी तो इसमें जो हमारा आइडिया है तकरीबन 60,000 अफराद में ये तकसीम की जाएगी। देग में सीढ़ी लगाकर हलीम निकाली जाती है। हलीम 50,000 से ज्यादा अफराद में तकसीम की जाती है। हलीम की तैयारी में 10 से 12 घंटे लगते हैं। हमारे पाकिस्तान में जुलूसों का एहतमाम होता है, वहाँ जो है ना ये न्याज़ों का भी एहतमाम होता है, तो हमें इन न्याज़ों का बहुत जो है ना शिद्दत से इंतज़ार होता है और मैं हर साल इस न्याज़ को लेने के लिए यहाँ पे आता हूँ। यौम आशूर के मौके पर हर साल हलीम की बड़ी देग तैयार की जाती है, जिसे मकामी तौर पर तकसीम किया जाता है। बरतानिया के शहर ब्रैडफोर्ड में 10 मुहर्रमुल हराम मजहबी अक़ीदत व एहतराम से मनाया गया। जुलूस में बड़ी तादाद में आज़ादारों ने शिरकत करके शहदाए करबला को खिराज अक़ीदत पेश किया। काजी कामरान रिपोर्ट कर रहे हैं। नवासे रसूल हज़रत इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु और इनके साथियों की इस्लाम की सरबुलंदी और हक़ व सदाकत के लिए दी जाने वाले अजीम कुर्बानियों की याद में ब्रैडफोर्ड में यौम आशूर मजहबी अक़ीदत और एहतराम से मनाया गया। 10 मुहर्रमुल हराम का मरकजी जुलूस इमाम बारगाह हुसैनिया इस्लामिक मिशन से बरामद हुआ। जुलूस में बड़ी तादाद में मर्दों, ख़वातीन और बच्चों ने शरीक होकर नवासे रसूल के गम में नोहा खानी की। दिन और इस वक्त सारी दुनिया में मनाया जा रहा है और ये उस मुनासबत से मनाया जा रहा है कि जो कुर्बानी आज से 1400 साल पहले करबला के तपते सहरा में इमाम हुसैन अलैहिस्सलाम नवासे रसूल और जन्नत के जवानों के सरदार ने अपने ख़ानदान, अपनी ज़ात और अपनी अहल यार के साथ कुर्बानी देकर और अपने असहाब के साथ कुर्बानी देकर ये साबित किया कि जुल्म के ख़िलाफ़ खड़ा होना
इमाम हुसैन अलैहिस्सलाम का जो हमारे लिए सबक है कि जालिम के सामने सर नहीं झुकाना, अगर सर कटता है तो कट जाए। जुलूस के शुरका ने हजरत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु की शहादत का फलसफा बयान करते हुए कहा, वाक़या करबला जाबिर और बातिल कुव्वतों के खिलाफ डट जाने का दर्स देता है। यह आपस में इत्तेफाक और इत्तेहाद का पैगाम भी देता है। 10 मुहर्रम के मरकजी जुलूस में ट्रैफिक की रवानी और जुलूस की सिक्योरिटी के लिए रज़ाकार अहलकारों के साथ साथ पुलिस की बड़ी तादाद मौजूद थी। हजरत इमाम हुसैन अलैहिस्सलाम और उनके रफ़ाका की दीन इस्लाम के लिए दी गई कुर्बानी रहती दुनिया तक याद रखी जाएगी। काजी कामरान, ABN न्यूज़, ब्रैडफोर्ड। करबला में नवासे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु और उनके साथियों की लाजवाल कुर्बानियों के खराज अक़ीदत पेश करने के लिए मगरबी कनाडा के शहर कैलगरी में इमाम बारगाह हुसैनिया एसोसिएशन के ज़ेर एहतमाम रिवायती जुलूस निकाला गया, जिसमें सैकड़ों आज़ादारों ने शिरकत की। मज़ीद देखते हैं चौधरी इफ्तिखार की इस रिपोर्ट में। नवासे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और इनके साथियों ने करबला के मैदान में 10 मुहर्रम को इस्लाम की बका के लिए अपनी जानों का नजराना पेश करके ऐसी मिसाल कायम की जिसने रहती दुनिया तक हक को बातिल के दरमियान वाज़े हद कायम कर दी। मगरबी कनाडा की कदीम इमाम बारगाह हुसैनिया एसोसिएशन की जानिब से डाउनटाउन कैलगरी में हजरत इमाम हुसैन और इनके साथियों की कुर्बानी को खिराज अकीदत पेश किया गया। जुलूस गुज़िश्ता 14 साल से हर साल कैलगरी डाउनटाउन से बरामद होता है। इमाम बारगाह हुसैनिया एसोसिएशन के सदर असद जाफरी, ख्वाजा रियाज समेत दूसरे शुरका ने खिताब करते हुए कहा कि हजरत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु और इनके रुफ़ाका ने मैदान करबला में सच्चाई और हक के लिए यजीद से जंग की और अपनी जानों का नजराना पेश किया, जो रहती दुनिया तक जिंदा और जावेद रहेगा। जुलूस मुकर्ररा रास्तों से होता हुआ 3 घंटे बाद सिटी काउंसिल की बिल्डिंग के बाहर पहुंचा। जुलूस के रास्ते में पुलिस की भारी नफरी मौजूद रही। आज़ादारों में मशरूबात और तबरुक तकसीम किया गया। कैमरा टीम के साथ चौधरी इफ्तिखार, ABN न्यूज़, कैलगरी, कनाडा। डेरा इस्माइल खान में देही हेल्थ सेंटर पर दहशतगर्दों के बुज़दिलाना हमले को नाकाम बनाते हुए शहादत के अजीम रुतबे पर फाइज होने वाले शहदा को सुपुर्द खाक कर दिया गया। SISPR के मुताबिक DI खान हेल्थ सेंटर पर हमले को नाकाम बनाने वाले शहदा को अपने आबाई इलाकों में मुकम्मल फौजी एजाज़ के साथ सुपुर्द खाक किया गया। शहदा के नमाज जनाजा और तदफीन में पाक फौज के सीनियर अफसरान, जवानों, शहदा के लवाहिकीन और अमायदीन इलाका ने बड़ी तादाद में शिरकत की। ISPR का कहना है कि पाकिस्तान की सिक्योरिटी फोर्सेज मुल्क से दहशतगर्दी की लानत के खात्मे के लिए पुरज़्म हैं। हमारे बहादुर शहदा की ये कुर्बानियाँ दहशतगर्दी के खिलाफ हमारे अज़्म को मज़ीद मजबूत करती हैं। मौसम की बात करें तो मौसम मुल्क के बेशतर इलाकों में गर्म और मरतूब रहा। ज़्यादा से ज़्यादा दर्जा हरारत तुरबत में 48, नौकुंडी, दालबंदीन और सिबी में 46 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया गया। इसके साथ ही स्टूडियो से फिलवक्त के लिए इतना ही। देखते रहिए ABN है कौम की सोच।